वृद्धि बहुलान बुद्धि भवा तोका यतनया यतन्यो विश्वानि नमो दुर्गाः जातवेदो सन्तुम्ना अवधृता बर्हिः अग्नो दिर्वन्मनसा क्रीडानोऽस्महं भोज्यादिता धनुना प्रदनातिजहुं सहमानमुग्रमग्निम् उवे परमा सदस्तात् शनःपर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामस्देवो अधिदुर्जा यज्ञिः प्राणोत्थमिद्यो अदर्शोधनाच्चहोदा नव्या सत्यः स्वां सां धर्मं विप्रयस्वाभ्याच सौभाग्याजस्वा वां गाद्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो प्रचोदयात् स्वाहा ॐ श्री दुर्गा देवी अंबिकायै नमो नमः स्वाहा स्वाहा ॐ सहस्रशीर्षं देवविश्वाक्तं विश्वसम्भवं विश्वनारायणं देवमक्षरं परमपदं विश्वतपरमादित्यं विश्वनारायणं हरिं विश्वदेवेन्द्रभूतात्तद्भुतमोनिवदे परिविश्वस्याख्यस्तरं सातदं सुमर्चितं नारायण महाज्ञेय विश्वात्मानपरायण नारायण पूज्य ज्योतिरात्मे नारायण परः नारायण परब्रह्मदत्तं नारायण परः नारायण परो ध्याताध्यानं नारायण परः जगच्चर्वदृच्छयते शून्यते विवाह सर्वं व्याप्या नारायण स्थितितः अनन्तभक्तं गभीरं समुद्रेण विश्वशम्भुवं पद्मोदप्रतिभासं हृदयं चाप्यधोमुखः अदे नित्यं विदश्यां तेनाप्यामुपप्रतिष्ठते ज्वालामलाकुलामादिविष्टश्चायतनमकते सन्ततं शिलावत्सलम्बत्यासोषसन्निभं दश्यान्ते सुशिरकं सूक्ष्मं दक्षिणं सर्वप्रतिष्ठतम्